वफ़ा पंहिंजे हिन नफ़्स जी ख़ुशीअ सां हुजणु खपे। हुन उहा तव्हांजे लाइ हिकिड़ी लाइन ते रेड लाइन हुन खणी आई, हेसि ताईं तुंहिंजो हक़ आहे, हेसि ताईं मुंहिंजो हक़ आहे, मुंहिंजे ॿारनि जो हक़ आहे। उहो जेको दर्द आहे, उहो जेको इश्क आहे, उहा जेका मोहबत आहे, उहो जेको अंदाज़ आहे, उहो जेको फ़िक्र आहे, उहो असां उस्तादनि खे हिन ॿार ताईं पहुचाइणो आहे। जॾहिं ॿार हिन मंज़िल ते अचनि त हू पंहिंजा हिकिड़ो सिलसिलो हलाइनि। असां जेको हिन ज़िंदगी जे हिन रुझाननि में फासी विया आहियूं, असांजो अलमियो इहो अॼु जेके ही सभु सिलसिला आहिनि, तव्हां घणो निकिरो, तव्हां सभु माण्हू पंहिंजे पंहिंजे अंदरि ते रुगो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस मुबारक आहे न त तव्हां जॾहिं राति जो सुम्हो त तव्हां सॼे ॾींहं ते वीचारियो। असां किथे था वीचारियो? तव्हां वीचारींदो जॾहिं तव्हां सोचींदो, तव्हां ॾिसंदो तव्हां 100 वेझड़ूं थी चुकियो ऐं तव्हां 100 वेझड़ूं करे चुको। असां अज़ारो मासूम ॿारनि खां सोसाइटी खां उन हिसाब सां वठूं त लतीफ़ साईं जे पैगाम मां जेको उस्तादनि लाइ वठिणो आहे, यकीनन ई सुठो थो लॻे, असांजे दिलि खे तस्कीन थी। उन जेको रूह आहे, उहा जेको मासूम ॿार आहे, जेका न्याणी आहे असांजी, जेका असांजी अम्बड़ आहे, जेका भेण मुंहिंजी टीचर आहे, उन सूर खे एतिरो आणियो जेको सोसाइटी में इन खां मां उस्तादनि खे गुज़ारिश कंदुसि त जेको पहिरियां पहिरियों पढ़ियो उन ते ईंदो, इन मां निकिरी वञो तव्हांखे नतीजो केरु ईंदो। पर सिर्फ़ु इहा तव्हांजे हुन में हिसेदारी केतिरी आहे, इहो थोरो फ़र्क़ु रुगो महसूसु कयो त तव्हांजी रिज़ल्ट ते तव्हांजो फोकस आहे या तव्हांजो हिसेदारी ते फोकस आहे। जेकॾहिं हिसेदारी ते फोकस आहे त तव्हांजो हिसो आहे हिन कम में, पोइ त भली फ़ख्रुल इस्लाम जो नालो न वठां, भली आसिफ भुट्टे जो नालो न खणां, पर हुनखे परवाह न थी। पर जेकॾहिं हुनखे इहो फ़िक्र आहे त मुंहिंजी रिज़ल्ट कहिड़ी आहे, त पोइ मां सम्झां थो उहो इंसार कंदो त ख़बर न आहे असांजी त ॻाल्हि बि कोन थी, असांजो नालो बि न आहे। आउं सम्झां थो त ख़ुदा जे वास्ते पंहिंजे सोसाइटी जे मथां जेके ॾींहं आहिनि, अॼु तव्हां दुनिया जूं हालतूं ॾिसो, छा थो थिए दुनिया में। असांजा मिस्कीन उहे जेके इस्लाम जे नाले सां मनसूब आहिनि, तव्हां तसवर कयो जे घर में हिकिड़ी माउ जे ॿार खे बम सां ब्लास्ट कयो त जंहिंजी टंग हूंदसि या बांह न हूंदसि, कहिड़ी शेरी माउ हूंदी जेका उहा मानी खाई सघंदी, जंहिंजो बचिड़ो जेको हूंदो हुन फ़लस्तीन में हीअं ज़ुल्म में जबर थींदो रहे, जिथे इंसान जा सभु लीका लताड़े वेंदा। असांजे इलाइक़नि में जिथे वेनूं वञनि थियूं, एम्बुलेंसूं वञनि थियूं, उन में मयतूं पयूं आहिनि, असांजा माण्हू जेके पाण खे कंधार सम्झनि था, उहे मयतुनि जा माण्हू पैसा वठी वञनि, उन खां मोबाइलूं किरी वञनि, पर उन सोसाइटी जा फर्द आहिनि। ऐं सिर्फ़ु तव्हां उस्ताद आहियो जंहिंते ही ज़िम्मेवारी आहे त तव्हां इन अज़ियत मां असांजे माण्हुनि खे कढो। असां सम्झूं था त असांजे सरदार अली साहिब जो रूप हुजे या असांजे गोविंद दास जो रूप हुजे, हस्तों वसों कोशिशि कई वई आहे हेतिरी लाट खणी अचनि तव्हांजा 63-64 हज़ार माण्हू जेके तयार मददगार हुजनि।